कॉमेडी किंग अमलेश नागेश के कमबैक, ओकर आने वाला पिक्चर कोया से होने वाला। जी संगवारी हो, कोया के रिलीज डेट 2026 हे और ये पिक्चर के शूटिंग संगवारी हो आने वाला सितंबर माह से स्टार्ट हो जाही, जेमे आप मन ला अमलेश नागेश डबल रोल में देखे ल मिलही और एमे आप मन ला ट्रिपल हीरोइन देखे ल मिलही संगवारी हो। अगला अपडेट के बात करन संगवारी हो, तो सतीश जैन जी अपन आने वाला पिक्चर झन भुला माँ बाप 2 के रिलीज डेट अनाउंस कर दे संगवारी हो, जेकर रिलीज डेट हे संगवारी हो 1 मई मजदूर दिवस 2026। तो एक अउ अपडेट हे एमे के संगवारी हो, अफवाह उड़त हे कि छत्तीसगढ़ के social media influencer viral girl लता साहू ह हो सकथे हीरोइन के रूप में लीड रोल में आप ला नजर आए। ये अफवाह हो सकथे संगवारी हो, वो तो आगे जाके पता चल जाही। सतीश जैन जी अपन पिक्चर के बताही। सतीश जैन से बातचीत में पता चलिस कि संगवारी हो पिक्चर के कहानी में अभी काम चलत हे, जैसे होही पिक्चर हा आप मन ला सोशल मीडिया के अभी तो पिक्चर की स्टोरी लिखत हों जी। जब स्टोरी कंप्लीट हो जाही, ओकर बाद मैं डिसाइड करूँ कि ओमे कौन हीरो रही। हाँ, ओए आपके मल्टी स्टार तीन जन हीरो लेना है इसे। कुछ नहीं जानों मैं, अभी कुछ नहीं जानों। अभी कहानी काम कहानी चलत काम हे। आप मन ह रिलीज डेट डाले हो 1 मई के 2026 के। हाँ, 1 मई के हूँ। जी संगवारी हो, यही सिलसिला में आगे बढ़थन अउ एक ने 6 वो 3 हा बॉक्स ऑफिस कलेक्शन में पूरा छत्तीसगढ़ में लगातार 50 दिन चल के 2025 में दूसरा नंबर के पिक्चर हे संगवारी हो। एकर पहली सुहाग हे, कारनामा करिस हे। अउ तो संगवारी हो, नया पिक्चर हे दीपक साहू जी के, एकर नाम हे एमए प्रीवियस ईयर। ये संगवारी हो, यही साल 2025 में रिलीज होही, 7 नवंबर 2025 के। तो रिलीज के बात करथन दीपक साहू जी के हालिया रिलीज पिक्चर, जेकर नाम हे मैं राजा तैं मोर रानी, पिछले शुक्रवार को रिलीज संगवारी। एकर पहला दिन के कलेक्शन संगवारी हो, ये साल 2025 में रिलीज होए गुइयां 2 और सुहाग के लगभग बराबर होए, 7 लाख के शानदार ओपनिंग ले संगवारी हो। डे 2 के बॉक्स ऑफिस कलेक्शन के बात करन त मैं राजा तैं मोर रानी के दूसरा दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन भी आगे संगवारी हो सामने, जेकर कलेक्शन हे 7 लाख। पहला दिन पिक्चर 7 लाख के ओपनिंग ले रहिस हे और दूसरा दिन भी पिक्चर संगवारी हो 7 लाख के स्टेडी परफॉर्मेंस दिखाथे। अब पिक्चर हा सुहाग टाइप से अगर ग्रोथ लेथे संगवारी हो, एक फिर से हमन ला सुपरहिट पिक्चर देखे मिलही दीपक साहू। उत्तम तिवारी जी के जो पिक्चर आज पगली 85 के साथ में उत्तम तिवारी हो डायरेक्टर संगवारी जो एकर पहले राजा छत्तीसगढ़िया, राजा छत्तीसगढ़िया 2, मिस्टर मजनू और आप मन ला मन कुरैशी के साथ में एकर पिक्चर देखे मिलिस, I love you, I love you too जैसे अच्छा अच्छा पिक्चर देखे मिले संगवारी। उम्मीद हे कि पगली 85 भी अच्छा पिक्चर होथे संगवारी हो, जेकर नाम हे अइसन मया लागे। 1 जुलाई के आपके नजदीकी सिनेमाघर में, जेकर संगे तोर ट्रेलर बहुत अच्छा संगवारी हो, आप मन देख सकते हो। एकर निर्देशक करे हे उत्तम तिवारी जी। अब आप मन उत्तम तिवारी का अगर पिछले पिक्चर देखो तो बहुत अच्छा अच्छा पिक्चर बनाए हे उत्तम तिवारी जी। तो आप मन अगर पगली 85 के फैन हो संगवारी, तो आप मन ले खुशी की बात हे। अब ये पिक्चर के गाना बहुत अच्छा ट्रेंडिंग में हे संगवारी हो, अगर सबो गाना में भर भर के एकर गाना में रील बनाए जाथे। और अगला अपडेट के बात करथन संगवारी हो, तो अनिल सिन्हा के एक पिक्चर आत रहिस संगवारी हो, आप मन हंडा पिक्चर देखो तो ओमे एक फूफू के रोल निभाए हे, तो एकर से एक सेपरेट पिक्चर बनत हे मोहित साहू जी के, ये प्रोड्यूसर हे एन माई फिल्म प्रोडक्शन। और ये पिक्चर के नाम पहली संगवारी हो फूफू 420 रहिस हे, अब ओला बदल के फूफू the fire रखे गे संगवारी हो। और ये आप मन ला एक रिलीज डेट भी आगे बढ़ गई संगवारी हो, पहली ये 8 अगस्त तक आने वाला रहिस हे, अब ये अगले साल 2026 में आप ला देखे ल मिलही। तो आप मन ला संगवारी हो हमारा अपडेट कैसे लगिस हे, अगर आप मन ला अच्छा लगिस हे हमारा अपडेट हे तो संगवारी हो हमारे चैनल ला पहली बार देखत हो तो सब्सक्राइब कर लो। अगर वीडियो पसंद आई संगवारी हो, इसने हर हफ्ता आप मन ला नया नया वीडियो जानकारी मिलही हमारे फिल्मी दुनिया संगवारी हो, तेकर ले हमारे चैनल ला अपन सब्सक्राइब कर लो और वीडियो पसंद आत संगवारी हो तो हमारे चैनल ला लाइक कर दो। मेरे साथ संगवारी हो अगले हफ्ता फिल्मी अपडेट के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।